मत देखी सारा पर तुम एमती नीरव छाड़ी जाऊ तुझे कौन कहबी सौभाग्य हाथ में सिंदूर पिंजरा पूर्व मो कथा टिके चिंता करनी ना कहीं समीक्षा कहीं कहीं ना मु चाहेनी आम दाम्पत्य जीवन भीतर को मो प्रेमिक पसी आसु आउ आम दाम्पत्य जीवन मझे से पाचेरी ही छिड़ा ए प्रयास अरे कथा कोई भाई तुमको टिके खराब लगुनी तमे मो जीवन प्रथम पुरुष नुहे कि प्रथम प्रेम नुहे प्रेमर कंटागरे पसी रहुलुआ रहबा अपेक्षा निजको सुधारी दियो विवाह करो तुम जीवन में अनेक प्रेम होई थाई पारे अनेक पुरुष तुम जीवन में हसी परी कांति है मो जीवन में तुम्हें हो जाओ प्रथम प्रेम प्रथम नारी प्रथम स्फूर्ति मैं तुमको बहुत भलो पाए समीक्षा मु किंतु सिंदूर पिंधि सारिबा परे तुमको भूली सारिची अति मुहूर्त में तुम्हें मोर मने पड़ो तम संग माने मो स्वामी सौभाग्य देखिबा को खूब सुंदर मो हृदयर प्रति की स्पंदन रे केवल तमे ताहले मु कहबी तमे मते भलो पाउ नथिला तमे मरुको को भलो पाउथिला ମୁଁ କହିବି ତମେ ମତେ ଏବେ ବି ବହୁତ ଭଲ ପାଉଛ ତମେ ସୌଭାଗ୍ୟ ପ୍ରେମରେ ପଡ଼ିଗଲ ନା ସୌଭାଗ୍ୟ ତମ ପ୍ରେମରେ ପଡ଼ିଗଲ ତମେ ତାକୁ ଅଧିକ ଭଲ ପାଉଛ ନା ସେ ତମକୁ ଅଧିକ ଭଲ ପାଉଛି ତମେ ତା ବିନା ବଞ୍ଚି ପାରିବନି ନା ସିଏ ତମ ବିନା ବଞ୍ଚି ପାରିବନି ପ୍ରୟାସ ତମେ ମତେ ଯିବାକୁ ଦିଅ ବାଟ ତ ଅଲଗା ବାଟ ଭୁଲି ଯିବାର ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁନି ହେଲେ ଗୋଟାଏ କଥା ମନେ ରଖ ହେ ଦି ଟୋପା ଲୁହର ଦାୟୀ କେବଳ ତମେ ତମେ ମୋ ଲଙ୍କାଠୁ ସୌଭାଗ୍ୟକୁ ଛଡ଼େଇ ନେଇଛ ତମେ ମୋଠୁ ଦୂରେଇ ଯାଇଛ ମାରି ଦେଇଛ ଆମକୁ ତମେ ମାରି ଦେଇଛ ତାହେଲେ ସେଥିପାଇଁ ତମେ ମତେ ଅଭିଶାପ ଦିଅ ତମେ ମତେ ଅଭିଶାପ ଦେବି ତୁ ସମୀକ୍ଷା କାହିଁକିନା ତମେ ଯେତେ କାନ୍ଦିବ ମତେ ସେତେ କଷ୍ଟ ହବ ତମ ଆଖିରୁ ଯେତେ ଲୁହ ଝରିବ ମୋ ଆଖିଟା ସେତେ କାନ୍ଦିବ କାହିଁକି ଜାଣିଛ ସମୀକ୍ଷା କାହିଁକିନା ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଏ प्रयाग तुमको अभिशाप देइथिबो ना ना परम आशीर्वाद दे कहिले तमे सौभाग्य प्रेम रे पड़ी गलो ना सौभाग्य तम प्रेम रे पड़ी गला पंथशाला केबे पचारी बुझे ना कहीं की लिखित ना पंथशाला खाली एतिकी जानिछि ओदिनिया देखा सौभाग्य घर मिली गला जिनिस पत्र भी किनि देछि
ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଘରକୁ ଯିବା ଚାଲ